क्या ला रही है? किमे ना, रसोई साफ करूँ थी। मैं तेरी डोली, इसा रायता बना रही। बढ़िया ना बन रहा था। खाट्टा पड़ा था, तब प्याज गेल्या गटकी रोटी भी। लासी ना देखी मन्ने किसी थी। कोई ना, आगे तो ध्यान रखूंगी। कई बार कह रखी, मैं चेक कर लिया कर। इन बातां ने छोड़ो, मैं न्यू कहूँ थी, बतेरे दिन बाट देख ली थारी, कद लग नू खुड्डा में पां तुड़ाओगे? तो के करां इब? करना के था, थम तो पढ़े लिखे सो कोनी, मन्ने बीए कर राखी है, आगे बीएड करवा दो मेरी, टीचर वगैरह की कोई नौकरी मिल जाएगी। और संस्कृत में भी बहुत वैकेंसी लिकड़े हैं, और मेरा तो मेन सब्जेक्ट शुरू तै संस्कृत रहा है, तो संस्कृत तो कर लूंगी बीएड। वैकेंसी बहुत खाली जा है, मिल जाएगी कोई ना कोई नौकरी जरूर। तू भी बावली रहगी। अरे घर का खर्चा तो मुश्किल तै चल रहा है, बोली पढ़वा दे मन्ने, कड़े तै नोट ल्याऊंगा? तो ओपन तै कर लूंगी मैं, उसमें रोज रोज कॉलेज जाना कोई जरूरी कोनी, इतनी फीस भी ना लागे। एडमिशन तो कराना पड़ेगा। हाँ तो घणी फीस कोन लागे ना, जब ए कहूँ मैं थारे ती, हालात सुधर जांगे। इब नू बताओ, एक एक रुपये खातर सारी हाण तरसी जावां हाँ, कद लग नू काम चलेगा? काल ने बालक सीलक भी होने हैं, उनका भविष्य के होगा? तेरी बात समझ गया, लेकिन थोड़े रुपये कोन लागदे, ठीक है? तो थोड़े बहुत दुखी पा लेंगे, बाद में तो जिंदगी सुधर जाएगी। ना, मेरे घरक्यां ने पसंद यार। तो घर आले मनाने तो थारा हाथ में है ना, और मैं के खुद खातर थोड़ी कहूँ हूँ, इसमें पूरे परिवार की भलाई है। तेरी बात सारी ठीक सै, मैं किमे न किमे करूँगा, पर 5-4 किल्ले और ले लूँगा माल में। के करेगा तू? 3-4 साल तो मन्ने हो गए देखदी ने, कोई सुधार कोनी हो रहा, और इन खुड्डा में किमे कोनी आनी जानी। सोच लो एक बार। तू बात तो समझ नहीं रही। तुम ना समझ रहे। अरे रुपये ब्याज पै ठाणे पड़ेंगे बाहर तै, ठीक है? और नौकरी को गारंटी कोन्या, अक लाग जाएगी, वो रुपये सिर हो जाएंगे। तो बाबू ने मेरा बैठ गया, वो खामखा तन्ने बेरा है फिर। तो एक कोशिश तो मैं करके देख ए सकूँ हूँ। के फायदा इतना पढ़े लिखे का फिर? तो माँ तै बात कर लिए। माँ तै मैं क्यों कर लूँ, थम करो। हाँ बड़ी स्याणी। किमे सुणा, दूणा तो अगला सुण ले, तेरे किमे दिक्कत कोनी नी? थारा बात करण में फर्क सै। हाँ, फर्क सै। मेरी समझ में कोनी आओगी। फर्क तो सै, मैं कहण लाग रहा। क्यों कहेंगे, मेरे तै कहेंगे, हाँ भर दी तो बढ़िया है, नहीं तो बात सुणूं मैं। नहीं सै ना? हाँ, तो जीवन साथी हो आप मेरे, इतना तो कर ए सको मेरे खातर। तै कोनी? कोई दूसरी थोड़ी हूँ मैं। तै कोनी के जीवन साथी, मैं एकला हूँ? हाँ, तो मैं थारा साथ देण खातर ये काम करण की कहूँ हूँ। कर लियो बात। चलो, कर लूँगा माँ तै बात। ठीक है, चाय बना दूँ के? ना। ये बस अलग कौन था ऐसा, किसी मीठे खरबूजे हो जाएंगे, खूब मेहनत करी है। और तन्ने बेरा है, कट्टे ठाए रखा है और उसमें गोबर वाली कुरड़ी में भर के ले जा रोज। मेहनत का फल तो देगा भगवान। हाँ, काट के रह देसी। सब्जी भी अच्छी लगा रखी है। हाँ। जी बस। ये हो गया। खरबूजे बहुत मीठे हैं भाई, तेरी तारीफ करने लग रही हाँ। खरबूजे, मिर्च, टमाटर, शिमला मिर्च, सारा सब किमे, सब्जी भी एक नंबर की। इसके यार दोस्त कोन छोड़दे, ओड़ा ले जा, ए माँ, पोछ। इसी बात कर रहे हैं ना, किसी का होन है, वो खाया है करा। हाँ। ये के ना तू मत तोड़ियो भाई खरबूजा। इसी बात कर रहे हैं। या तो नुए मारे अगर मुसल के नोट के। माँ, न्यू कहूँ था। और मधु पढ़ने की कह रही? बीए कर रही है बेटा, इब ताई ना लगी तो इब के लगेगी? बीए करे तो काम कोन चलना माँ, बीएड करनी पड़े नौकरी लागण खातर। ले, सुन ले इसकी बात। हो रही है तेरी बीएड? कोई बहू गई है भाई कॉलेज में कोई? तेरे चाचे ताऊ गई हो, पड़ोस पड़ोस की गई हो, के गया काम? या कोई बात थोड़ी है बाबू, 10वीं पढ़ रही है, कोई प्लस 2 पढ़ रही है, बीए कर रही है, उस चीज का फर्क कोनी होंदा। तो बथेरी पढ़ ली है और क्या करेगी इस तो फालतू? अपना खेत का काम करो। खेत में तो हूँ भी ना जांदी बाबू, खेत का तो मैं ही करूँ। अरे, ये तो इसके घरक्यां ने सोचनी थी कि नौकरी लगा के ब्याह। भाई, खेत में ले जाएगा ना तो जागी, जिसा बैल गेरेगा ना, उसा बैल पड़ेगा। इसा काम कोनी होंदा, घर का कर ले थोड़ा है, घर का करके फिर खेत का कर लेगी। चल, खेत में ना ले जा बेटा, बतेरी पढ़ रही सै, और काम घणे सै, सिलाई कर ले, कढ़ाई कर ले, घणे काम सै करने। भाई, मैं तो बाहर जान दूं कोनी, मेरी चल लगी तो। आज तो मेरा आगे जिक्र कर दिया है, आइंदा मेरा आगे जिक्र भी ना कर दिए, मैं जान नहीं दूंगा बिल्कुल भी। सही कहे भाई तेरा बाबू, या चिंता तो उसकी कर रहा है ना, तेरी करनी थी पढ़ाई की, लाग जाए नौकरी। ठीक है तेरी माँ। दिमाग की बात हो बाबू, जब दिमाग चला उतना पढ़ लिया, ये बस की बात ना हो, क्या कर लियो फिर मैं? तेरा पढ़ाई में दिमाग नहीं चल रहा, तो इनमें दिमाग चलाना बंद कर दे। दिमाग लगा अपने खेत में, और आगे खबरदार सै इन बात का जिक्र करे तो मेरा आगे कदे। वो तो बहू ने कह दी बाबू, जद जिक्र कर दिया। बहू तो कह के कह देगी, कह दी बहू ने। ठीक सै, तो सोवाने की क्या जरूरत है? देख, बोले बहू ने कह दी। माँ बाप का इस तरह बात कर दिया, नहीं शर्म भी ना आंदी। इसने नू देखना चाहिए, मैं खेती करण लाग रहा हूँ, इसने बनाओगा पढ़ाई की नहीं। किसी बालिस्टर बना थी वा। घर का काम कर ले ना। अपना घर गृहस्थी चलाओ। चार भैंस और बांध दे लिया कि ना काम में काम। तम करेगी भैंस का, तन्ने करया हो तो वा करे। तू भी चला जा, किसी टाइम कटोरी गेर ले उड़े, उजाड़ तो नहीं हो खेत में। सही करया बेटी, तने गेड़ा मार दिया है। अर धोरे आंगनबाड़ी से अपना जी करा ना जे बाजे आया कर। न्यू सोची माँ, मैं धोरे तो आ रही हूँ, ले माँ तो फिर चालूं। और ये आंगनबाड़ी की नौकरी तो बहुते बढ़िया से, तौली छुट्टी हो जा से। और माँ, सही सूत बैठ गया मेरा तै। और तेरी सासू ठीक थी ना? हाँ माँ, सब ठीक से। बढ़िया से बेटी। तू बता माँ। तो 5-4 हजार रुपये हैं कि मैं अपना ले जाइए। क्या थी माँ, इब तो नौकरी लग गई मैं। कोई बात ना, माँ का तो फर्ज होए बेटी। और फिर मैं के किसी की कमाई के ले रही हूँ, मेरे पिलसण आवे, तेरे पापा की आवे से पिलसण। ठीक से माँ। राखी, रोटी और खा जाती, चाह तो तने पी। भाभी ठीक से? हाँ। ना भाभी, वार हो जागी। ये मैं ड्यूटी पे तो आई थी, माँ ले फिर चालूं थारते। ना, सही है, चक्कर मारती रहा कर, अच्छी बात से, या तो धोरे की धोरा आवा जब। और के, तू भी आ जाया कर भाभी कदे। ठीक से, देखूंगी मैं भी, गेड़ा लगेगा तो तेरे भाई ते करूंगी बात। ठीक से, आ जाइए। ठीक से बेटा, और तू फोन कर दिया कर, लासी लूसी रख दूँ, राबड़ी बना दूँ, ले जावा। ठीक से माँ, इतनी बार पहले फोन कर दूंगी, हैं? हाँ, ठीक से। ठीक है भाभी। ध्यान ते जाइए। हाँ। आई, के छोरे के कान भरा थी तू? मन्ने क्या कान भर दी माँ? और के भरन लाग रही, मन्ने नौकरी लगवा दो, बनेगी तू कलेक्टरनी। हाँ, तो गलत के कहूँ इसमें? गलत का है, इसी नौकरी आली होंदी तो लाग के आवर पीछे ताई। तू नू बता माँ, तेरी छोरी आड़े ते लाग के गई थी के? जिस ढाल तेरी छोरी सासरिया ने पढ़ा लिखा के नौकरी लगाई है ना, नू थारा भी फर्ज बना है। मैं भी थारे घर की बहू हूँ, कोई दूसरी कोन्या। हमने ना चाहिए रुपये, उन्हें रुपये चाहिए थे ना जब लगा दी। और घणी दादी बनने की कोशिश ना करे, बहू है, बहू बन के रह। तो माँ, इसमें दादी वाली कौन सी बात आ गई? तू एक बात बता, मेरी पढ़ाई खातर तो इस घर में चवन्नी भी कोनी, और बेटी ती तू 5-4 हजार रुपये दे, जबकि वा नौकरी भी लाग रही, उसने जरूरत भी कोन्या। मैं कोई गलत काम करने की ना कहती, अपनी भलाई के बारे में कहूँ हूँ। ये तो कितने दिन में आई से, मेरा फर्ज से देऊँ, कौन कहती करता का घर पिए। हाँ, तो तू उसने दे, मैं मना कोनी करती, लेकिन हाँ। मेरी पढ़ाई के बीच में क्या था, मैं कुछ गलत काम करने की ना कहती थमने। कित्ते ले आवां, जमींदारा में कितने के रुपये हो सै? हाँ, तो माँ जब्बे तो मैं कहूँ हूँ, जमींदारा में कुछ कोनी बचदा। अगर नौकरी लागी ना, तो सबके वारे न्यारे हो जाओगे, किसे ने भी दुखी पाण की कोई जरूरत ना पड़ेगी। या के तसल्ली, तू नौकरी लाग जाएगी, हमने ना लगानी? माँ, मन्ने पूरा भरोसा खुद पे, मेरी पढ़ाई पे, मैं लाग जाऊंगी माँ। तेरा सुसरा नाट गया और उसके ऊपर का हो गया, हम किम्मे काम कोनी करा माँ बेटा। और नाट गया ना तो नाट गया। तो माँ, थम एक बार मेरे बाबू तो बात कर लियो ना, मना लियो उनने। पढ़ना लिखना कोई गलत काम ना हुंदा, और मैं तो नौकरी सबकी भलाई खातर लागना चाहूँ हूँ। एक बकुआ और 6 लाख बकुआ। हमने कह दी ना कोनी पढ़ना, तो कोनी पढ़ना। और तू के सोचा है, मैं पढ़न चली जाऊंगी, इस घर तै देहली कोनी लाखण दूं तने, समझे के तू अपने आप में? मैं तो किम्मे ना समझती माँ। किम्मे ना समझती, तो काम ना करा कर छोरा के। काम करने दे उसने। माँ, पति है वो मेरा, कोई दूसरा आदमी कोनी। अगर मैं उससे अपने मन की बात नहीं कहूंगी तो किससे कहूंगी? हाँ, तो मन की बात सै ना, मन में राख, उजागर करने की जरूरत कोन्या। चल लगी है पढ़ाई करने, घर ना पड़ी रह और काम कर ले घर का। ठीक है माँ। ठीक है माँ। अच्छी बात तो है ना थारी ये। बात तो अच्छी है, ये पार फेरेंगे ना, मेरी अच्छी बेटी पढ़ लिख के नौकरी लागी तो अच्छी बात होगी, और बहू पढ़न की कहवै है तो वा गलत काम करना है। बेटी के कर्म थे, ला दिया अगले ने पढ़ा की ने, म्हारे पे कोनी रुपये लगाण ने। ठीक सै, मेरे खातर तो किमे है ही कोन थारे ढूंढ में। सही कोन्या, काम तो करया कोन जांदा। रोटी बना के ना अरमान दे दिए, बाबू आके खेत में लिया होगा। रोटी तो दे दूंगी मैं, मन्ने नू बता। हाँ। मेरे नाम के रुपये खत्म हो रहे के इस घर में? ये क्या हो गया? माँ ने राखी ती 3-4 हजार रुपये दिए हैं जांदी ती, और मन्ने कही जब रुपये कोनी म्हारे धोरे। तो पागल ही रहेगी। अरे भाई, इसे कै दिन में किमे दे दिए होंगे लत्ते कपड़े खातर, के बिजली पड़ गई? तो मैं नाटदी कोनी उसते देण तै, मेरी पढ़ाई खातर कुछ कोनी के, मैं गलत काम खातर रुपये मांगूं के? तन्ने सारी बातां बेरा है, मंत्र का तो बात भी कर ली, बाबू नाट भी गया, सौं भी आ लिया, मन डांट भी खा ली, ये तो टिक जा। टिकण इस तरह का हो जणू गलत काम करण खातर जाऊं किते। थोड़ी शांति कर ले, मौका देख के ना करवा दूंगा एडमिशन, मना लूंगा बाबू ने, थोड़ा टाइम तो दे। पक्का? लिखवा के ले ले, पक्का। नू है, साल जाण लाग रहा है, इब आगे एडमिशन होंगे। हो जाएंगे। क्या तेरे खड़ी है, जान दे ना खेत में। जाऊँ माँ। जाऊँ हूँ माँ। रोटी ही कहूँ था। और क्या खातर रोला के रखा है? सूटां का। सूट देऊं नी बेटी ने, तू नी ल्याओ तो हम के करां? के रुपया का रोना पड़ रहा तेरे? देऊं नी छोरी ने, कपड़े लत्ते ले आओगी अपने, और तू तेरे घर तै ना ल्याओ तो मैं के करूं? क्यों लेण देण खातर रोवै सै? मैं देऊं तो तेरे दर्द होवै के? तू तो ल्याओ कोनी तेरे घर तै, और छोरी ने दुआऊं कोनी सूट। माँ, मेरे ती चाहे सौ बै कह ले, मेरे घर के ना बीच में लेण की कोई जरूरत ना है। फिर तेरे घर की बहू, तेरी जिम्मेवारी बणै है इब, ठीक सै? उन्नै भतेरा कर लिया मेरा। के कर लिया? के है भूखे नंगे का? इब भी चुप रहोगे? इब भी खड़े खड़े तमाशा देखोगे थम? तू बोलण लाग रही, मैं के बोलूं फिर? तू चुप हो तो बोलूं। तो सहन करी जाऊं सब कुछ? हाँ, तो कदे ल्यांदी हो तो तन्नै बेरा पाटा, कह दिया कर धी बेटी ने। माँ। हाँ। कोई बात ना, जिसा ब्योंत सै ना अगले कर दे हैं, किमे बात कोनी। फिर मैं देऊं सूं, इसका के दर्द हो, सारी सुणूं थी मैं। तो कोई बात ना माँ, आराम। हाँ, तो गलत ना कही मन्नै किमे। इब तो इन्हें कर ले बात, ये बीच में कूदा है। तैं कर ले फिर। बात करण का लायक है कोनी। क्या तै? आड़े पहरै अर आड़े खावै, अर फिर भी स्यान दिखावै सै। अर घणा टेलीफोन ना बणा, तू उसकी बात सुणे था 24 घंटे। टेलीफोन वाली कौन सी बात होगी माँ? लुगाई सै, बात तो मेरे तै करेगी और पड़ोसियां तै बताण जाएगी। हाँ, तो जितनी लुगाई तै बात करया करै ना, इतनी करया कर, फालतू ना बढ़ै। ये कर ली, मैं तो खेत में जाता, रोटी कहूँ था माँ। कह तेरे माँ तै कर ले बात। रोटी भेज दिए, बाबू ने दे दिया होगा। भेज दूंगी। लखण तो तेरे इसे सैं, इसके भरोसे भूखा रहेगा तू। माए, ये तो मेरी पढ़ाई आगे करवाते कोनी। मेरे बाबू ने कह के तू ये रुपया का जुगाड़ कर दे, 30-40 हजार रुपया की जरूरत है मन्नै, एडमिशन हो जाएगा, नहीं फिर यो साल भी लिकड़ जाएगा। क्यूकर करूं बेटी, तेरा बाप का धंधा था, वो भी छूट गया। ये दाने दूने लिकड़ लिए, ओड़ करे थे, वो बरते गए घर में भी। तो माँ, तू नू बता ना, मैं इतनी पढ़ी लिखी और न्यू बेकार जागी सारी पढ़ाई। कर ले ना मेरे बाबू तै बात, ब्याज भी उसने ठा लो 30-40 हजार रुपये, नौकरी लाग जाएगी, थारे उल्टे दे दूंगी। उस बटेऊ ने कह दे ना। उस तै कह ली, वो नू कह बाबू कोनी मानदा, मेरी सासू कोनी मानदी, इब उन तै ऊपर कहो कै, वो भी एक्शन कोनी लेता किमे। ना एक्शन लेणे तै बेबे, हमने ठेका कोनी ले राख्या, उनका कमाओगी, उनने रुपये देगी, हमने रुपये कोनी चाहिए। हाय माँ, तू नू क्यां तै कहण लाग रही है? तू तो इस ढाल बात करे, मैं तो जणू मैं कोई दूसरी हूँ। तेरी ए बेटी हूँ मैं, तेरी ए कोख तै जन्म ले राख्या मन्नै। वा तो बेटी तेरी बात मान ली, पर कित कर्जा सिर करूं? कोई दवान ने दे भी कोनी। ये तेरे ब्याह के थे, वो मुश्किल तै तारे सैं। माँ, देख ले, किते तै जुगाड़ बन जा तो जिंदगी बन जाएगी मेरी, नहीं तो मेरी तो पढ़ाई मन की मन में रह जाएगी। बटेऊ तै फिर करूँ के बात, किते ठा लिया होगा। हाँ, देख ले, जो तेरी मान ले तो, मन्नै तो भतेरी बै कह के देख ली, कोन्या सुनाई करदा। और वा तेरी सासू के बोली? वा तो बेटी बेटी का अलग में रुपये पूछणा जाणै है, मेरे नाम का इस घर में चवन्नी भी कोनी। नू कोई खर्चा भी बेटी पे लियो तो ठीक है, मैं भी कोनी दूं। ठीक सै, वो तो बाद की बात है माँ, फिलहाल तू रुपया का इंतजाम कर दे। बेबे, मेरे धोरै तो सैं कोनी फिलहाल तो, और तेरे बाबू तै पूछूंगी, वो नाटै था, पहला ही मैंने करया था जिक्र। नू बोला, दो आने सिर थे, ये उतर गए, और बोले, आगे इब किसे के पीसे कोनी ठावां। ठीक सै माँ, मेरी बात समझ में आगी सारी। मेरा कोई कोनी इस दुनिया में। ठीक सै, काट दे फोन। छो माँ जैसे। जिंदगी बर्बाद होगी इस घर में आके भी मेरी। कुलदीप, सोया नहीं मैं? ना, बस सोऊं था बाबू जी, बस। के बात, किमे नाराज दिखा है बेटा? ना, नाराज क्यों था बाबू? आंदा जांदा बोल्या करदा, बोलदा भी कोनी। उस बात तै काली मानी गई नहीं? के काली माननी होती बाबू, पहली बार किमे काम की कही थी, फिर नाट गए। रोज कह मन थारी बुढ़िया, शर्म और आण लगी। कोई बात कोनी, पढ़ा ले भाई, पढ़ा ले। सही में? हाँ, पढ़ा ले, किमे पीसा धेले की जरूरत हो, मन्ने बता दिए, ले दूंगा मैं रुपये इतना। जी दुखी करके ना कह बाबू। जी दुखी कोनी करता मैं, राजी होके कहूँ हूँ। पक्की बात? पक्की बात। समाज भाईचारा जो कहेगा ना, वा भी सुणांगे। अर या बुझ्या बुझ्या ना रह, मन्ने अच्छा कोनी लगता बेटा। तेरी खुशी तै बढ़ के बेटा किम्मे कोनी। फिर कह दूं? हाँ, कह दे। पक्की बात? और किधर लिख के दूं के? अरे पाछे बेइज्जती करा दे बाबू, तेरा ना। कोनी, 2 मिनट में पलट जाए। तेरे बापू पे भरोसा कोनी? भरोसा तो है मन्ने। बस तो फिर। ठीक सै, तो मैं कह दूं ना, एक दो दिन में करा देंगे एडमिशन। कित करवाओगा? भैणी करा देंगे। बढ़िया कॉलेज देखिए। बढ़िया के, ओपन तै करवा देंगे बाबू, जाना ना पड़ेगा रोज, कदे कदे चली जाया करेंगे। चलो, तन्ने बेरा भाई, इतना हमने ज्ञान कोनी। पढ़ा भी देंगे, और कोई नू भी ना कह दे, भाई फलाने की बहू जा, किसे ने बेरा ना पाटा, तो इज्जत भी बनी रहेगी और पढ़ भी लेगी। ना, ठीक सै तो। ठीक सै? ठीक है। डन। कह दी मैंने। ठीक। ठीक सै ना, कर तैयारी। ठीक है बाबू। अरे सुणै के? आ जाए भागण, 1 घंटा हो गया तुम्हें। क्या बस राख लिया कर, तेरी खातर तरबूज काटूं थी। मैं भी रुक्के मारूं, बेरा ना क्यां चली गई वहाँ। खा ले, बो तो दिए खेत में, खा भी लिया कर खुद। अरे मैं तो उड़ै खा ल्यूं खेत में, कहता तू खा लिया कर, थारे खातर ल्याया मैं तो। के कह था? ये तो मुंह ना थोड़ा नू ना रखे यार, के कहता। लिहाज भी लिया कर कदे। हांसण की कोई बात हो तो हांसूंगी ना, इस घर में दुख तै अलावा मेरे धोरै किमे है ही कोन्या। बाबू नै हाँ भर ली। सही में? हाँ, पढ़ लिए। तो फिर कल करवा दोगे मेरा एडमिशन? तेरा दिया बीमारी है। हाँ भरते यार, एडमिशन करा दोगे। रुपया की जरूरत पड़्या रहा है। एक दो दिन में जुगाड़ कर दिया बाबू रुपया का, फिर पढ़ लिए। और नौकरी नहीं लागी ना, रुपये खराब कर दिए, फिर देख लिए। लाग के ही दिखाऊं। दे भी बताऊंगा नहीं फिर। पूरा भरोसा मन्नै खुद पे। या खबर तो सच में बढ़िया सुणा दी। कितने दिन तै हांसी ना थी मैं तो। बाबू आया था, नू बोल्या के बात बेटा, नाराज हो जाए। मखा राजी होण वाली कौन सी बात है? एक काम कही थी बाबू, वो भी तो नाट गया। फिर यार रूसण वाली टेक्निक पहलां अपना लेंदा, इतनी देर क्यां तै लगा दी? मैं कोई सच्चे थोड़ी रूस रहा था, वो नौटंकी करूं था बाबू आगे। तो नौटंकी कर लेंदा, इब तो पहलां एडमिशन हो जाता मेरा, पढ़ण भी जाण लाग जांदी। इब तो हो गया तेरा एडमिशन। बस तो ये पढ़ लिए ना उन्नीत करके ना, और ओपन तै करवाऊंगा। कोई दिक्कत कोनी, मैं तो महीना में एक आध बार चली गई, पेपर दिए अपना बस। ठीक सै। बाकी पढ़ाई तो फोन पे आ जाएगी, फोन पे कर लिया करूंगी मैं। तो नू काट के ल्याई है कि जणू तो मैं डांगर हूँ। नू डांगरां के गेरै नू काट के ना, वो काट के नू ल्याया ना फाड़ फूड़ इसकी। कोई ना, चक्कू लेके आऊं, दोबारा काटूं मैं। काट लिए रे, कद लखणा में बेरा ना। फोन किसका होगा? हेलो। माँ। हाँ बेटी। राम राम। राम राम बेटी। ठीक सै के माँ? हाँ। के कर रही है माँ? ए, के करूँ थी, डोबरे फोड़े सै, झाड़ू काढ़ी सै। भाभी कित गई? भाभी तो तन्नै बेरा है ना, पढ़ लिख के नौकरी लागेगी ना। पढ़ण जा रही है? हाँ। और नाटूं थी माँ मैं तन्नै। सारे नाटगे थे, तेरे बाबू नै हाँ भर दी। मैं नाटूं थी कि मास्टरनी बनाओगे इसनै, हैं? इब हो ये रही दुखी। के करूं बेबे? सारे दिन तो कही थी। तू ये पीटिए, वा तो खूब ऐश करेगी बाहर जाके। और तड़के रोटी पोई, बर्तन मांजे बेटी, झाड़ू काढ़ी, इब दो घड़े पाणी के भरूंगी, नू ए ठंडा रहेगा फिर पाणी। और अच्छा, मैं तो नुए कहूँ थी, तू नाट जाती माँ। ए घणी ए नाटी थी मैं तो। कोई ना, पढ़ लेण दे, पेपर में फेल आओगी ना, जो फिर घरां बिठा दूंगी इसने। क्यों, पढ़ाई में तो ध्यान सै कोनी, फोन में ध्यान सै इसका। सही है, फेल हो जा तो बढ़िया है, आपे ना बैठ जागी घरां। और मैं नू कहूँ थी, बाबू नै हाँ क्यूकर भर ली? बाबू तो नाटै था पहलां। तन्नै बेरा सै ना, बाबू का तो लागी गिरगिरी करण नै। ला कितना क नाटूं इब इसनै। माँ, इसके बाहर की हवा लागी ना, क्यूकरे काबू ना आवे या। देखी जागी, भुगतेंगे फिर। मन्नै तो कहण तै रहे, मैं तो नाटी थी। मैं तो थारी भलाई ती ए कहूँ थी, माँ मत काढ़ियो इसनै बाहर घर तै। घर का काम तो करेगी, घरां रहोगी तै। ठीक सै बेटी, कहूँगी भी घर का काम करके जाया कर, मेरे पे कोनी हो सारा दिन धंधा। हाँ, कह दिए बखत तै उठा कर। हाँ। ठीक सै माँ, और बता। ठीक सै बेटी, तू चिंता ना करे, कोई ना, कर ल्यूंगी बे, चलना है मेरे, के करूँ। चल ना, उस पे कह दे, काम करके जाया करेगी। ठीक है। ठीक है बेटी। हाँ। अच्छा। ठीक है, धर दे माँ। अच्छा बेटी। माँ, ठीक सै, जाऊँ मैं, लेट हो रही हूँ। माँ तो ठीक सै बेटी, तड़कै उठ के काम करया कर सारा, हैं? मैं के के करूंगी ये? मैं तो नौकरानी बना दी जमा। माँ, रोटी सब्जी मैंने बना दी है, घेर का भी कर आई थी, यो घर घर का झाड़ू पोछा रह रहा है, यो तू कर लिए ना। घेर का के कर आई? तू ठा के गोबर कुरड़ी में गेर आ सै, बता। तो नू काम थोड़ी चाल लगा। हाँ, नू बगाऊं है ना, तो कितने बिटोड़े लग गए। तो माँ, आगे तो मैं थोड़ा और जल्दी उठ लूंगी, फिर कर जाया करूंगी। इब जान दे, मन्नै लेट हो रही। नाटूं थी मैं, नौकरी ना लगाओ भाई, ये नौकरी आली काम कोनी करे बहू। क्यां तै कोनी करदी, एक आधा काम तो कोनी करके जांदी मैं। कपड़े की मशीन भरी पड़ी सै। तो आके शाम नै लगा दूंगी मशीन। शाम नै लगा देगी, शाम नै कह देगी मेरा सिर दुखै है। माँ, तेरा काम हो जाएगा, मैं किमे ना कहूँ। ये कूड़ा गेर दी कुरड़ी पे। तू किसी बात करे, मैं जांदी कूड़ा लेके जाऊंगी। ये तो इसमें क्या हाथ कटा है? माँ, शाम ने गेर आऊंगी, जो भी काम करना, जल्दी आ जाऊंगी। तो जल्दी जल्दी पकाणा सै यो तो, सिर पर कोन धरणा। भूंडी लागूंगी। अच्छा, तै भूंडी लागै अर मैं भूंडी कोन लागूं? कोई देखेगा तो के कहेगा, देखिए मास्टरनी कूड़ा लेके जा गैल। अरे मन्ने देखेगा तो कोई न्यू कहेगा, देख मास्टरनी की सासू कूड़ा गेरण जा रही, बहू के आगै बांदी बण रही। कोई किमे ना कहवै। अर जो काम करदी रहेगी ना तो तेरे भी हाड गोडे चालदे रहेंगे। हाँ, तू सै डॉक्टरनी मेरी हाड गोड्यां की, यो सै के राज तेरा? काम करे जागी, मशीन चाले जागी इसकी। कितने दिन है? 60 साल की हो रही हूँ मैं। मेरे जोड़ होगी ना, पाणी भी कोन पिया जागा तेरे पै उठ के नै। इब तू आड़ै वार करवा दे, आगे उड़ै लेट पूजूंगी, फिर वे डांट मारेंगे मेरे पे। चली जा, अर तौली कढ लिया कर। ठीक है। हाँ, ढंग तै देख लिया कर, खड़ी रह उड़ै बाट में टेम्पू की। न्यू ए नाटूं थी, मन्ने के बेरा था या मेरी छाती न्यू फूकेगी। माँ। हाँ बेटा, आ गया। 10 तो रुक्के मार लिए, आ गया के? रोटियां कौन था, दे दे, भूख लाग रही है। अरे बेटा, न्यू बोली रोटी सब्जी बना दी माँ मन्ने। चार रोटी धर के जा रही थी, वा तेरे बाबू ने देऊँ, तन्ने देऊँ। अर मैं लागी बनाण, तो वा गैस कोन चाली। मेरे एक बात समझ में कोनी आई, उन्ने बेरा कोनी के कितनी रोटी लागे है? बेरा है, फिर ये बदमाशी रे, मैं नौकरी लाग रही हूँ। तो नौकरी लाग रही है तो? हाँ। बेरा ना किसा दिमाग सै, 10 बार समझा रखी है कम से कम, पाँच सात रोटी एक्स्ट्रा होनी चाहिए घर में। कोई आ जा, कुत्ता बिल्ली देणी पड़ जाए। रोटियां की तो छोड़, बखत तै उठ के सारा काम कर सकै सुवासण सै। अरे मैं बूढ़े हाड मेरे, सारा दिन लागी रहूंगी घिसड़ घिसड़ के। एक बार समझा ली मन्ने तो माँ। के समझा ली तन्ने? किमे हिसाब लिया है तनखा का? मन्ने तो कही थी तेरे दे देगी रुपये। मेरे तो कोन दिया भाई एक आना भी। परसों उसका बाबू आ रहा था, इतने रुपये लाग रही थी उसका देण। मन्ने ना बेरा उसके थे कि उसके थे, किसके थे वे। अच्छा। हाँ। देखी थी के? हाँ, देखी थी, 500-500 के थे नी रे। इब मैं के बोलूँ उसके आगे? तेरे एक रुपया ना दिया? ना, तू जाणै है, अर भाई तू ले हिसाब, कित जा पूरी तनख्वाह। तो वाए तो मैं बूझूं हूँ, 2-3 महीने हो गए रुपया ना दिया है। फिर तो देऊंगी, देऊंगी, आवे है, काट के दूंगी, खाता बंद करूंगी। भाई, मैं तो न्यू सोच रखी थी, कट्ठी आंदी होगी, अच्छा छोरा तो दे दिए होंगे। ना, ना, मन्ने तो 1 रुपया भी ना लिया। देख ले तो तू। तन्ने रोटी घाल माँ, भूख लाग रही है, शाम ने करूँगा बात उस्ताद जा। ठीक सै। लस्सी ला दिए गिलास में। अच्छा। के बात, आज खेत में ना गए के? गया था, आ गया। क्यों? काम ना था किमे, क्यों गया उड़ै, घाम में सो जाऊंगे। अच्छा। आज तो मैं भी लेट होगी। बाहर देखण लाग रहा हूँ, तू क्यां तै लेट होगी? एक्स्ट्रा क्लास थी ना आज बाळकां की, ज्यांतै। गर्मी कसूती हो रही है। बता, घर आए था तो मोटरसाइकिल पे बिठा के नहीं लिया और मन्ने अड्डे पे तै? फोन कर दे, मन्ने सपने आवां, टेम्पू तो आओ उड़ै ही। तो फिर मन्ने के सपने आवां, घर आए पाओगे? थमने तो बेरा ही था लिए थे थमने। खेत में तो आ जाऊँ मैं तो, नाटूंगे। कोई ना, मन्ने भी ना करया। तन्ने मात्र रुपये क्यों नहीं दिए? रुपये थे कोनी मेरे धोरै, देऊं कड़े तै? थे कोनी? 3 महीने होण लाग रहे हैं, 3 महीने तनख्वाह दे कड़ै गई? मेरे बाबू तै दे दिए मन्ने। बाबू तै दे दी? क्यों? जरूरत थी उन्ने रुपयां की। पर उन्ने तो जरूरत थी, वा तन्ने दीगी। आड़ै घर ने जरूरत कोनी के? 70 खर्चे हैं। तो फिर ये खर्चे मेरी तनख्वाह तै चालेंगे? पहले यो घर कोन चाल्या करदा, इस ढाल कहण लाग रहे। पहले चाल्या तो तन्ने के जरूरत थी पढ़ण की, नौकरी लागण की, चाल रहा था फिर घर तो। तो फिर उनते दे दिए, कोई बुरा काम कर दिया मन्ने? तन्ने बताई मेरे तै? मन्ने तो न्यूए ना बताई, तनख्वाह मेरी है, दे दूं। हैं? इसमें पूछण की के बात है? वाह भाई वाह, बहुत बढ़िया। तो तनख्वाह तेरी होगी यही पे? वो मतलब कोनी। साला कर्जा ठा के ना रुपये लगाए, ब्याज भरया, इब न्यू कह रुपये मेरे हैं। हाँ तो दुनिया पढ़ाओ अपनी लुगाई ने, के न्यारा काम कर दिया? फिर दुनिया न्यू करे के? बिना पूछे अपने घर के रुपये पकड़ा दे। घर के माँ बाप हमें मेरे, ठीक है, दूसरे कोनी। उन्ने जाम राखी हूँ। बेरा मन्ने, नाटदा कोनी मैं। बेरा तो लेकिन हमने, बताओ तो सही। न्यूए जिक्रा ना करे मन्ने तो। हाँ, के जरूरत है? अर्जेंट था जब दे दिए मन्ने। अच्छा, के अर्जेंट हो गया? कोई ट्रक पकड़ लिया उनका, मिल सीटी मारा है, अर्जेंट था। इसमें इतना छोह मारण की कोई जरूरत ना है। मेरे रुपये थे, मन्नै दे दिए, ना तो मैं आज पूछूं किसे तै अर ना मैं काल पूछूं। अर रही थारे रुपये की बात, जो कर्जा थमने लिया था मेरे खातर, वो मन्नै उतार दिया। सही कह्या करदी माँ फिर तो, अक रहण दे भाई, क्यूँ बढ़ावै है, किमे न्याल करै, वो ए काम कर दिया तन्नै तो। के कर दिया? क्यूँ आंदे ए मेरे गैल पड़ गया तू? मेरे समझ में नहीं आंदी। अरे सब दिन तो उड़ै बालकां नै पढ़ाऊं मैं, आड़ै आंदे ए फिर तेरे माथा मारै। काम इसे करै तू, मन्नै शौक कोन्या, ठीक है? तो नौकरी के लागी तेरे तो परे लागे, किमे बूझ जनता जा अपणे धोरै तै कर दे सब किमे। पागल सूं मैं। तो सारे काम पूछ के करूंगी मैं? अरे 10 किल्ले और रख दे माल नै, रुपये देणे थे उनके, बकवास करण लाग रही। तो ठा के कर्जा दे दिए रुपये। ठा के कर्जा? मेरी तनख्वाह तै भी खेती करेगा? अच्छा। मेरे पे सर बैठ गया जमा ए। अरे लाख रुपया आवैं हैं, ये भी कर्जा ठाऊंगे बाहर तै? मेरे धोरै कोन्या तो चवन्नी देण नै, बता दी है, जितने थे दे दिए मन्नै। फिर तो बातां मन्नै कर दी ना, नौकरी लाग जाऊं, पढ़ लूं, सारा बण जाएंगी, नू है घरां बैठ जी, खेती भी ना करिए, के बात है? ऊँ टाइम पास कर दी के, तो छठे ठाली पड़ा खाओगा के तू इब? नू बता दे एक बै। मैं तो बेरा नी के के कहा करदी। ठाली कड़ै पड़ा हूँ। बाद में कहूँ 5-10 किल्ले और लेके ना और काम करूँगा, रुपये कमाऊँगा। तो कमा ले। कमा ले। आज तक कर्जा लेके करया तन्नै काम, आगे भी ले ले। इब ना मेरे धोरै तनख्वाह, कड़ै तै ल्याऊं मैं, मशीन कोन्या मेरे धोरै, नोट छाप छाप दी जांगी। बहुत बढ़िया। कहंदे शर्म तो कोनी आंदी होगी। थारे बंध रे शर्म के झंडे, मैं तो बेशरम सूं। कर दिया दिमाग खराब। नुए तो सवेरे जांदी है, नुए आंदी है नी। तेरा है दिमाग, और के किसे का है? चौधरी साहब आया था, के करके गया था, को मिल के गया ना। हेलो। हेलो, राम राम जी। राम राम, राम राम, ठीक सो? हाँ, ठीक सां जी, बढ़िया। आप सुनाओ। बस ठीक सां। किमे शर्म आई? के बात है? बाहर की बाहर आए, छोरी थारी पे पीसे लेके चले गए तमी। तो इसमें के बात नहीं होगी जी, आया था मिलण नै, आप खेत में जा रहे थे, और पीसे आली के बात सै, दुख सुख में लिए जाया करें बेटा बेटी पै। वा, कोई बात कोनी, हमें ना बतावा यार, किमे फालतू चाहिए तो हमें भी दे दें यार। फालतू क्यां खातर चाहिए थे, वो किसी के लेण देण करना था, ये ब्याह करया तब नै बेरा है, मेरे पे काम धंधा बणै कोनी, और म्हारा कौण सै आगे पीछे, या बेटी तो सै। तो ना आगे पाछे तो तेरे 1.5 किल्ला उसनै बेच दे, बेच के ना अपना कर्जा तार, और छोरी ब्याह पाछे है ना, थारा उस पर कोई हक कोनी। या किसी बात कह दी आपने, 1.5 किल्ला हो तो इसका मतलब 10-10 लाख जमीन बेच के फिर कर्जा तारूंगा मैं? तो ये छोरी के पीसे तै तू अपना कर्जा तारेगा के? तो म्हारा तो छोरा तो है कोनी जी, म्हारी तो छोरा भी है, छोरी भी है, बेटी है म्हारी तो। गलत बात सै चौधरी साहब ये थारी। तो आपनै गलत लागती होगी। ठीक सै, छोरी नै म्हारी मदद कर दी, बेरा उसनै बाबू के साथ कर्जा हो रहा है। अरे मदद कर दी, वा तो कोई बात कोनी, कम से कम हमें तो बताओ यार। ओहो, फेर वा ए बात, थमनै के बताऊं, उड़ै अखबार में कढ़वा के आऊं के, गाम में रुक्का मार के आऊं, मैं मेरी छोरी पै पीसे ले जाऊं? ये गलत काम करो तुम चौधरी साहब। ठीक सै, आपनै गलत लागता हो। तेरे को मेरी बेटी नौकरी लागी, पढ़ा लिखा के। तेरे को जो ढुल्ला नै और नै, इन्हें बेच के जमीन नै अपना तार दे अपना सारा कर्जा। वा ए बात फेर ले। वा ए बात क्यों होती? सही कहूँ तो मैं। कोनी बेचां जी जमीन जामीन हम। और छोरी मदद करेगी उतनी लेवांगे हम तो। ना आगे हम तो देण द्यां कोनी। और उसमें थारी के चालेगी, बता। चलो, मैं छोरे नै आण दे कुलदीप नै, कुलदीप तै बात करूंगा भाई, यो कौन सी बात हुई? हाँ, जाण दो, के बात सै, कुलदीप जी भी आ जाएंगे। अच्छी बात करो, मेरी छोरी नौकरी करे, अगर माँ बाप की मदद नहीं करेगी तो किसकी, पड़ोसियां की करेगी? हाँ, तो वा बात तो ठीक सै, नौकरी करे तो ब्याह पाछे ही थारा के रह गया उस पे? तो आप ए लोगे सारी जिंदगी, हम नूर को थोड़ी कहा भाई पूरी जिंदगी हम ए पीसे बरतांगे। ठीक सै, जरूरत थी ले लिए। तुम तो बात इसे ढंग तै करण लाग रहे हो। आप बिगाड़न लाग रहे हो ढंग नै तो, हम तो ठीक करण लाग रहे ढंग। गलत बात सै चौधरी साहब। शाम में कुलदीप तै बात करूंगा आप, अच्छा? हाँ, कर लियो, आपनै गलत लागती होगी। ठीक है, काट दो टेलीफोन नै। देण आली मेरी छोरी, लेण आले हम। हाँ, काट दो, काट दो टेलीफोन नै। मधु, हाँ। और राखी आ रही सै, किमे बना दे बेटा उसके खातर। माँ, इब तो तू ए बना दिए, मैं तो घरां जा के आऊँ। घरां जाऊँ सूं? ये दो चार दिन रहण नै छोरी आई अर तन्नै बैग ठा लिया आंदे। हाँ, तो मेरी माँ का फोन आया है, उसकी तबीयत खराब है, मन्ने जाणा पड़ेगा। अर इब तो राखी आड़ै आ रही है, संभाल लेगी वा 4-5 दिन काम नै। बेबे, यो तो कोई मतलब कोनी, इबे तेरी माँ ने बीमार होणा था के? बीमार होणा था का के मतलब है? और के तो? जानबूझ के खाट में पड़ी है, किसी बात करण लाग रही है तू? और के तो, पहले तो कोई जिक्रा करा ना मेरी माँ बीमार सै। तो इबे फोन आया 5 मिनट पहला, जब तैयारी करी मन्ने तो एकदम खड़े पां। क्यों होया भाभी? राखी, घरां जा कहूँ मेरे, मेरी माँ की आसंग कोन्या। भाभी, 2 दिन खातर तो आई हूँ मैं, अर तू चाल पड़ी। तो फिर मैं ना जाऊँ मेरे घरां, तू भी तो आ रही होगी। फिर पाछे चली जाइए। पाछे क्यां तै चली जाऊँ, वा मर जाएगी जब, दाग पै जाऊँ उसका मैं। हाँ तो मर जा ना तो उड़ै रह जाइए तू भी। हाँ तो रह जांगी, ना जरूरत सै तो मेरी। और के, ना तो पीसा धेला देवै घर नै। क्यों तुम पिड़ाता रख्या घर में? के बात होगी? बापू, समझा ले मेरी माँ नै, 24 घंटे मेरे जी नै कलेश राखै है। तो बेटा के बात होगी? 2 दिन पाछे चली जाइए, छोरी आई है। 2 दिन पाछे मेरी माँ मर जाएगी, फिर के करूंगी उड़ै जाके? चाहे मेरी माँ बीमार हो रही हो, फिर या राखी कोनी आओगी? हद होगी है यार, तो बात तो के कह सै बेटे तू? सही कहूँ। मैं तो बेटी तो बुला ली, बहू जाण की का तो भुंडी होगी। एक तो तू रुपया देंदी ना घर नै। कोनी दूं मैं एक तर लागता है, मैं घर कोनी चाहूंगी भी। ये तो कमाओ सो, किस खातर कमाओ सो? मेरे खातर कमाऊं, थारे खातर कमाऊं हूँ। ये तो ब्याह ही इस घर म्ह री है। सारा कुणबा नै हराम का खाण की आदत पड़ रही है। नुए तो बेटे नै रुपये चाहिए, नुए माँ नै रुपये चाहिए। के हराम का खा लिया? एक तनखा देण जोगी कोनी। देखी कवर है, हराम का तो तेरे माँ बाप खावैं सैं, उनकी भर दे झोली। हाँ तो उननै तो देऊंगी तो मेरी तनखा, या चाली, और मुड़ के भी ना आऊं इस घर में। हाँ तो जा, मन्ने कुछ इस घर का नहीं, लखाइए भी ना। उल्टी आण की ये तो मेरी, या चाली मैं तो। घर गृहस्थी न्यू ही बस्या करै सै। बहुत गलत काम करै सै, तू पढ़ी लिखी हो के नै। ये तन्ने करवाए सैं सारे गलत काम है। मैं नाट रही, मतना पढ़ावै इसनै। किसे की बहू पढ़ के ना होई सके कामयाब, वो नुए खड़े करै सासू सुसरा कै। अरे इसके बाहर की हवा लाग गई माँ। हाँ, तू सही कहती बेटी। नौकरी का घमंड हो गया। छोरा ने जिद्दी बांध ली, मैं के करूँ? कौन सा कुआं में पड़ूं मैं? एक बात बता, जिद्दी बांध ली, नौकरी तो मेरी बेटी भी लाग रही सै, एक पैसा लेवां के हम इस पै, देवां किमे न किमे? तो भाई उनकी सोच सै। गंदे हैं वे, सोच सै। उन्हें का भरा गया। कोनी बसाओ या घर। मैं तन्ने कहूँ एक रुपया नहीं बचा इसका भी, सारा डॉक्टर का लाग गया इसकी माँ पे। बता दी, घर कोनी बसाओ। और बचे भी नहीं इसकी माँ। चल कोई ना। मधु का फोन आया था। के कहो? आज आण की कह थी। ठीक सै, अच्छा मिलांगे। और न्यू कह थी बाबू। हाँ। अरे बीर बाड़ का घर हो गया, अपना प्लाट में बना ले। फिर मन्ने बोला, बेटा, रुपये कितना हो गए? न्यू बोली, इतने रुपये तो कोनी, नहीं, रिपेयरिंग करा लिया। तो सुन तो ले। हाँ। न्यू बोली, इसकी रिपेयर कराओगे, इतने पैसे इसमें लाग जाएंगे, इतने में अपने प्लाट में नया मकान बन जाएगा। हाँ। हाँ, और अड़ै पाणी की दिक्कत सै तो हमने उड़ै पाणी की मौज हो जाएगी। और बताऊं, उड़ै पालक पुलक सारी चीज बो लिया। और बो लिया करांगे अपन की। ना, सही सै तो। ए, आगी मधु? आगी मेरी लाडो। लिकड़ आई सूं। ए, बेटी। अब बेटा, फोन कर दे, मैं ले आंदा तन्ने अड्डा पर। बैठ जा बेटा। नरक में तै लिकड़ आई बाबू। बैठ जा। ना। छोड़, मैं तो जाऊं कोनी दोबारा। ना जाइए, कैसी मरी सै उनकै। हाँ। असा है बेहुदी रांड। बहुते खराब लोग सैं। हाँ। शुरू में तो इतने अच्छे बन के दिखावैं थे, अर इब एकदम उनका तो अलग रूप देखण नै मिल्या मन्ने। बेटा, न्यू कह रे, हाथी के दांत दिखाण के और खाण के और, हाँ। वो तो लिकड़ आए। वो लिकड़ आए। मेरी बात हुई तेरे ससुरे तै, रण के सुनाण लग गया, छोरी आई पीसे खा, म्हारे तो छोरी भी है, छोरा भी है, बता। और के? हाँ। भाई, मतलब मैं अपने माँ बाप का नहीं करूंगी तो और कौन करेगा? कौन करे? नहीं करता उन खातर। बता। वो निरा उल्लू बण लाग रहा, बांगी टांगे आला। अच्छा, म्हारा सै भी के बेटा, बाद में थारा ही सै। एक बात बता माँ, हाँ। उसने जब अपने माँ बाप के पल्लू कर अपनी माँ धोरे रहना था, तो प्रथा क्यों रचाया? मेरी जिंदगी क्यों बर्बाद करी? हाँ। जब तो 36 आदमी भेजा था, ले लो जी रिश्ता, हम बढ़िया आदमी सां, कितने बूझ लो गाम बात सै बाबू, एक तो पहला कदर होया करै इंसान नै मिलण तै पहला, अर एक उसनै खोणे के बाद, जब धोरै हो ना, जब कोई कदर कोनी करता। जिस दिन उनका दिमाग में कोनी बैठे। हाँ। हाँ। ये असली आग तो नोटां की लाग रही सै। वा न्यू सोचे अपने माँ बाप नै क्यों दे सै। मन्ने तो जामी हाँ, तो थी, मैं तो दूंगी बाबू। पाली पोसी थी और पढ़ाई थी बढ़िया स्कूल में। उस रंडी कै क्यों आग लाग रही मेरी शौक कै। मेरे भाई तो सै कोनी, थारा कोई कर देगा। हाँ। मैं सूं, जो भी सूं, बेटा भी, बेटी भी, हाँ। मैं तो करूंगी। उन्हें तो सौ भुंडी लागूं, ठेका ठा राख्या मन्ने उनका। ए बेटा, इब तुम्हारे हाथ पैर चाल रहे सैं, ना तो बुढ़ापा में तुम्हारी खरा माटी करवा देंगे वे। न्यू कही गए तो। बाबू, उनकै कहे तै किम्मे कोनी होणा। ठीक सै, थारी बेटी सूं, थारा करूंगी खूब। ए बेटी, तू ए दिखे सै मन्ने तो मेरा चांद, हैं? अर भोंकण दे उस सुसरे नै, मूछले नै। हाँ, आग लाग रही सै उनकै तो। बेरा ना किसने भर राखे हैं, पहले तो अच्छे किसे ने भरे हो, थम चिंता ना करो, क्या है बात की, थारी बेटी थारी गैल सै। ठीक है। धरती नींद तो नहीं हो सकै है, पर मैं थमने छोड़ के कित्ते कोन जाऊं। ना माँ, रोण की कोई जरूरत ना सै। बता, के तू एकली सै? रो है, बता। चुप हो जा। म्हारी बेटी शेर बरगी रही। और किसे तै ना डरदी मैं, खूब लड़काई हूँ डाल। मैं जाऊंगी अपने माँ बाप धोरै, करूंगी अपने माँ बाप का, जाम राखी सूं। जा, दूध गरम कर दे, छोरी आई इतनी दूर से, रो के ना दिखावै। रोवै ना। हाँ। और सुना बाबू? ठीक हूँ बेटी, बिल्कुल यही चिंता थी मन्नै, छोरी पूग जा ना, आराम हो जावां बस। हाँ, बस तो सारी भड़क छोड़ दो, आगी ना। हाँ, मैं ठीक है बेटा, अपना आप संभाल दी सारा काम। देख, सारी उम्र कोई कोनी बैठा रहो बेटा, सब नै जाणा है एक दिन, तन्ने ही करणा है बेटा म्हारा, और कुण सै? थारे लखण कोनी छोरी घालण के, ठीक है ना? मैं घर नै राख के राजी कोनी। और या के, कोई राखी राजी कोनी? रुपया लोभ पड़ रहा है, कहंदे क्यों नहीं सीधे, लाख रुपया महीने के। फालतू बात ना करै म्हारै गेली, इब ताईं म्हारा गुजारा चल रहा था, या देती तो फिर चल रहा था के? इसनै सारा बेरा है और बेरा थमनै भी है, ठीक है? पागल ना बनाओ। देख ले, ये क्यूकर बोलण लाग रहा सै। काढ दो धक्के दे के बाहर। यो ही सिखाया है, देख लो। एक तलाक तो भेजा कोनी, ते कोई आ जाओ। इसका घर बर्बाद करण लाग रहे हो तुम पैसा लोभ में। उसकी चिंता तू ना करे, तेरे धोरै रहण तै बढ़िया मैं बर्बाद होणा पसंद करूंगी, पर तेरी गैल ना जाऊं। तू कोनी बोलदी, तेरी माँ बोलै तेरे भीतर। मैं क्यों बोलूं सूं? जब तेरे भीतर तो तेरी माँ बोल्या करे, तो मेरे भीतर तो बोलण में क्या दिक्कत हो रही है? फर्क सै, मेरी माँ सही बोल्या करती, तेरी गलत बोलै है। सबनै अपनी माँ सही लाग्या करे, दूसरे की गलत। सिखावै है तन्नै, तेरे समझ कोनी आंदी। तू भी सिखाया होगा फिर, पढ़ाया होगा किसे नै। इसकी माँ नै इसे संभाल के घाल्या सै यो। जब पे तो टेम रहंदे हाँ करी मेरी। अच्छा, बस। समूह वाली। चुप है, मेरी बेटी नाटगी नहीं, कोनी भेजां तो कोनी भेजां। इस तै पहला तेरी बेइज्जती करके काढूं, चुपचाप अपने पायां तै चल्या जा, नहीं धक्के दे के काढ दूंगी। जिसा तेरे माँ बाप नै सिखाया है ना, उसा ही करेगी, धक्के मारेगी और करे भी केगी तू। तू चल जा उरै तै, ठीक है? अरे ज्यादा ना बोले, मैं मार दूंगी धक्के। बटेऊ हूँ थारा, शर्म कर ले थोड़ी बहुत। हाँ, बटेऊ सै। करे कोई बटेऊ होण का काम है? के बात भूल गई के? किसने के करया है? बटेऊ वाले लखण। अर तम मुखिया हो घर के, किम्मे ना बोलते, खड़े देखण लाग रहे। तो के गलत बोलण लाग रहे हैं? सही बोल रहे हैं, जद्दे मैं बोलता कोनी। सही तो लगेगा, क्यों रुपये मुँह लागे नहीं वे। आज रुपये खाण लाग जाना है, फिर ये बात करे यार। फालतू बात ना करे, खामखा माड़ा और किम्मे हो जाएगा। किम्मे ना हो, शर्म करूँ मैं भी, ठीक है, माँ बाप बराबर हो। क्यां की करे है शर्म है? के कर दी तने? आड़ै गाम तेज तेज बोलण लाग रहा, अर बटेऊ हो के। मैं बोलूँ कि तुम बोलो हो? हम तो बोलांगे, मेरी छोरी कै मारे धक्के तेरी माँ ने। चुप चाल, चुप चाल, चुप चाल, लिकड़ जा आड़े तै। अच्छा, के कर दिया मन्ने इसा? बताइए एक बार। तन्ने ना बेरा, के करया तन्ने? तन्ने इब लुगाई दिखी, उस दिन कोन दिखी लुगाई, जब तेरी माँ ने धक्के दे के काढी थी मैं? दिखै थी और समझाई भी थी, समझ में ना आई तेरे, ठीक है। तन्ने तो शुरू दिन तै मेरी गलती दिखी है, अपनी माँ में तो तन्ने कोई कमी लगी है कोनी। ए, क्यां नै फालतू बात करे, लिकड़ ना आड़े तै, चल ना। जा उरे तै। हाँ। अरे फालतू नहीं। हाँ, आगे हो ले तो। आगे हो ले तो। हाँ, हमने जरूरत कोनी, ये दो जोड़े हाथ और रास्ता नाप। चल तू छोड़। या कोन जा, या कोन जा। तो हाथ ना लाओ। हाँ। घणी बटेऊ चाल वाली देख ली, चुपचाप चले जाओ तो बढ़िया रहेगा। चला जाऊंगा। शांति रखो थोड़ी। म्हारा पे इल्जाम लगाओ सै, बोला नोट खा सै, के खा लिया तेरा? चल, छोड़ इन बातां ना, इतना ही करेंगे। चाल री सूं मैं, इसा ए ले जानिया था, तो उस दिन कड़े था। ये बेरा लगेगा पूरे कुणबे ने। क्या बेरा लगवाओगी बे? जाऊँ मैं तो सब कहने छोड़ छाड़ के, मेरी जरूरत कोनी इस झुंड में। क्या बात होगी बे? अपनी माँ तै जाके पूछ, के बात होगी। तुम्हें बता दे, माँ न्यारी बताओगी। मन्ने नू कही थी, मेरी माँ की आसंग कोनी, मन्ने 2 दिन जाण दो घरां। कितने कमजोरी लग रही तेरी माँ का है, इतना बहाने चाहिए सै। माँ, जा। भाई, 2 दिन छोरी आगी, मेरी सुन ले पहला, 2 दिन छोरी आगी, इसका आग लागी। लागी मेरा तो आग। हाँ। बोल क्या करेगी यार, जाऊंगी मैं तो। चली जा तो। तू ये उजाड़ेगी तेरे बेटा का ढूंढ, जो तेरे लखण सै। लखण तो तेरे खराब सै, मेरे कोनी। कोई माँ नू कोन चाह मेरा बेटा घर उजड़ जा। तू चाहवे है, तू कर रही है सब क्या करना। अरे तू ना करे। और तेरे पर गिरना। और इस बात करूंगी मैं। तमीज तो हो गए, तेरी माँ तै नहीं बात कराएगी। मेरी माँ इसकी ढाल ना काढ्या करे, बिना बात ना लड़्या करे। अरे ये पाड़ दे इसका दो टांगा पर। क्यों तमाशा दिखा हाथ तो लगा के देख। हाँ, मेरा लाग जाएगा तने। क्यों तमाशा बना दिया घर में यो? सासू तेरी खड़ी, सुसरा तेरा खड़्या, घरआला तेरा खड़्या, इतनी बोलण ला रही तै। और सुनी जाऊं? ना सहन करी जाऊं के? बैग धर दे भीतर, चल। मैं ना धरती, जाऊं मैं तो। 1 मिनट भी ना रहूं इस ढूंढ में ही बे। अरे हो जा रे, कोई बात कोनी, कह तू किस तरह हो जाया करे? सारा कुणबा मेरी गैल पड़ गया था मैं। अरे अपनी माँ तै कोन कहना कि मैं तू। अरे खुद में भी झांक ले एक बार। सारा कुछ हूँ, या चाली। बर्बादी उनकी कोठी, फुट्टा पड़ा उनका ढूंढ। लेगी बैग भर कर रुपया का। या कोनी बसाओ घर ना। हाँ। वो लाठी दे रखी थी, पढ़वाऊंगा, पढ़ाऊंगा, पढ़ाऊंगा, पढ़ा ले। या कोई बात सै बाबू? तो और के बात होती? वो बीजे आली बहू लाग रही, और नौकरी ना कर दी। खानदान का रह के काम हो सै, कुछ खानदान की सै। तन्नू क्यों कहा तो? सारी एक सी हो के? सारी गलती तेरी भी सै। पढ़ा भी सै, नौकरी भी करा, घर का काम भी करा, इसी भी है लुगाई। फिर क्या था? कित गया तेरा टोरा जब कहता मैं नौकरी लगाऊंगा माँ? तो यह क्या कर दी? यह क्या कर दी? ले कितना रुपये गिना लिए। आती तेरी को चवन्नी हाथ पै तेरे। अपनी तनख्वाह खेती मिला कर ले यार, अपना बाप ने पकड़ा दे है। अपनी खेती में सबर कर ले, बढ़िया रहेगा। ए माँ, मन्ने को जरूरत नोटा की। नोटा की। ठीक है, अरे यो लाना ना दो। इसका बाप के के बयान थे, मेरी बात हुई थी, तने बेरा है? मन्ने नू कही ना, कौन लिया करे छोरी पर पिए? तो बोला, मेरे तो छोरा भी है, छोरी भी है, बोला, मेरा ब्याह का कर्जा सो उतारूंगा, बोला, मैं तो। कर्जा तार लो, हम के नाटा, हाँ, मार तो बता के दे दो रुपये, मन तो कही थी। पर वाह बात सुन, ठीक इसका है सब इसका बाप में, तारा में है नहीं इसका इतना भी। कोई नहीं कह रहा तो मैं। या कौन बसावा ढूंढ है? ना, कौन बसावा नहीं चला है। हाँ, इज्जत से ना पूछो इसकी, वही ना तो जान दे। ना, मेरी गलती दिखा है, तेरी खुद की कौन दिखती। और जिस औरत ने खुद की गलती नहीं दिखा करना, अगर ना बसा कर, तलाक ले ले, इससे बढ़िया अड़े रहना तो फिर। हाँ, हाँ, ले ले तलाक। दुनिया में तो एक छोरा है और मर गए थे इसके। तुम तो चाहो हो, अगर तलाक ले यार, तुम तो राजी हो इसमें। हाँ, हम चाहवा सा, और तू अपना रिश्ता ना पे। कै बार कुहाओगा, बेशरम हो रहा। आखिरी बार। आखिरी बार जा तो। हाँ, आखिरी बार है। हाँ, जा, जा, जा। ठीक है। ठीक से। कोई कोनी आवे। जा, जा, जा। तेरी बाट भी कौन देखे तो कोई। हाँ। जा। हम पीले चावल ना भेजा तेरे ताईं आण खातर। तेरी किस्मत में लिखा है वो, काम माटी। तू किस्मत से मारेगा। देखा। मार बेटा खाइयो, बना बना रंडवे रोट। हाँ। म्हारी छोरी का दोष दिखे है, इसकी माँ ने धक्के मार के काढ दी, जब कित गया था यो? जिब कोनी बोल्या यो। बन रहा है। मेरी बेटी रोंदी आई उरे। के रही बेटा? किमे ना रही माँ, तन्ने कही तो मजा आया, भेजे कोनी भाई, और ना उस कान की जीवा। भाई, या तो दिखा ही थी पहला, घर बसाण वाली नू ना करया करे। तो मैं नाट्या था माँ। हाँ। ये रहण दे ना भाई, एक बार तो जाया, एक बार तो जाया, मेरी बेइज्जती करानी थी, धक्के मार दी उसकी माँ। बटेऊ की शर्म कोनी उनका। उनके के लागा बटेऊ, उन्हें तो रुपया तो मतलब से। ये बनवा ली होगी, कोठी लगा रखी होगी, चिड़ाई देख क्या कौन के। मैं क्या ना आग लगाना कोठी में, मन्ने के करना कोठी का। फिर तू के बोल्या? किमे ना, माँ तलाक देंगे, बात खत्म। ना आओ और ना बसाओ तो फिर के रिश्ता होता? के तलाक होता? पांच चार आदमी इकट्ठे हो के ना कर लो राजीनामा। के राजीनामा करेगी? और के भाई, ना रहना चाहती अगली, टाल कर दे। बस हो गया राजीनामा। और के करेगी वा? ना, प्रॉपर कानून तो है यार, नो ना होंदा सिस्टम। वो टाइम गए, ठीक है, मैं गेर दूंगा केस, लेकिन नक्की हुआ। ठीक। ठीक से भेज दे, सम्मन बेरा पाट जाएगा अगली ने। ये बेरा पाटा था हमने, हमारी बेइज्जती करानी थी। पढ़ा दे, पढ़ा दे, ना पढ़ा दे, ठीक रहने दे। या तो तू सोच भाई, मन्ने के कहे, मैं तो नाटी थी। हाँ, तो वाह बताऊँ ना। हाँ। फिलहाल की एक से ना, सौ ही टाल करावा। मैं तो आधी हाल तेरा आगे बताया भी कोनी करती, सारा काम करया करती घर का। न्यू सोचा करती कदे छोरा गला लड़े, चुपचाप काम करे जांदी अपना। ठीक समय के फायदे न बता, किस्मत में लिखा था हो गया। म्हारी फुट्टी हुई थी भाई किस्मत, अगली की तो ठीक थी। कोई ना। पढ़ लिख के लाग गई नौकरी। पैसा तो जिंदगी ना घटा, अंदर होगी।